अस्सलाम वालेकुम नाज़रीन, महरान टीवी न्यूज़ में अवां खे भलीकार मां पराशा सब खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइन ते। तिब जे शोबे समेत ॿियनि सिविल एवार्ड्स लाइ नालनि जो ऐलान। सिंध जे अॻूणे निगरान घरू वज़ीर हारिस नवाज़ खे सितारा इम्तियाज़ सां नवाज़ियो वेंदो। मरहूम डॉक्टर नसीम सलाहुद्दीन ऐं प्रोफेसर फैसल सऊद डार सिविल एवार्ड लाइ नामज़द। डॉक्टर जमाल रज़ा, डॉक्टर शाह ख़ालिद ऐं डॉक्टर मरियम मलिक खे सिविल एवार्ड सां नवाज़ियो वेंदो। डॉक्टर मोहम्मद खुरम, डॉक्टर नईम ताज, डॉक्टर अब्दुल वासे ऐं डॉक्टर मोहम्मद शरीफ हाशमानी एवार्ड लाइ नामज़द। डॉक्टर माज़ुल हसन, डॉक्टर ज़ुल्फ़कार गौरी ऐं डॉक्टर राजा अमजद जा नाला बि सिविल एवार्डनि लाइ शामिल। नवाज़ लीग सरबराह नवाज़ शरीफ जी सदारत हेठि मरीअ में नवाज़ लीग जो इजलास। वज़ीर आज़म शहबाज शरीफ, वज़ीर आला पंजाब मरियम नवाज़ समेत पार्टी अॻवान शरीक। इजलास में आज़ाद कश्मीर में हुकूमत साज़ी जे हवाले सां मुशावरत। वज़ीर आज़म शहबाज शरीफ सां NDMA चेयरमैन जी मुलाक़ात। बोर्ड मुतासिर इलाइक़नि में इमदादी कमनि ऐं बहालीअ बाबति ब्रीफिंग। KPK गिलगित बल्तिस्तान ऐं आज़ाद कश्मीर में जारी इमदादी कार्रवाइनि बाबति आगाही। वज़ीर आज़म NDMA चेयरमैन खे हिदायत कंदे चयो आहे त NDMA सूबाई इदारनि ऐं PDMAs खां राब्ते में रहे। बोर्ड मुतासिर इलाइक़नि में इमदाद ऐं रिलीफ लाइ समूरा वसीला क़तब आंदा वञनि। सिंध हुकूमत पारां केटी बंदर खे माशी राहदारी बणाइण जो फ़ैसिलो। वॾे वज़ीर मंसूबे जो मॉडल तयारु करण जी हिदायत करे छॾी। सईद मुराद अली शाह जी सदारत हेठि इजलास। केटी बंदर रिथा लाइ 4000 एकड़ ज़मीन जी निशानदही। वॾे वज़ीर सईद मुराद अली शाह चयो आहे त केटी बंदर खे माशी राहदारी बणाइण चाहियूं था। मनसूबो शहीद बेनज़ीर भुट्टो जे वीज़न हो। रिथा न रुगो सिंध पर मुल्क जी तरक़ीअ जे लाइ अहम आहे। मनसूबो हलंदड़ साल जल्द खां जल्द मुकमल कयो वेंदो। हुर्मुज़ जी मालिकीअ ते ईरान ऐं अमेरिका विच में लफ़्ज़ी जंग तेज़। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रम्प चयो आहे त जल्द हुर्मुज़ खे अमरीकी इलाइक़ो करार ॾियण जो ऐलान कंदुसि। अमेरिका ईरान खे इक़्तिसादी तौर ते वॾो नुक़सानु पहुचाईंदो। ईरान जे नाइब परॾेही वज़ीर काज़िम ग़रीब आबादी ट्रम्प जे बयान ते रद्दमल ॾींदे चयो आहे त हुर्मुज़ वारो लंघ ईरान जो हुयो, आहे ऐं रहंदो। जंहिंखे खोलण ऐं बंदि करण जो इख़्तियार रुगो ईरान वटि हूंदो। हुर्मुज़ वारे लंघ खे कंहिं जे हुकुम ते कब्ज़े में नथो वठी सघिजे। ईरान जे परॾेही वज़ीर अब्बास अराग़ची चयो आहे त अमेरिका सां ॻाल्हियूं ॿीहर शुरू करण बाबति अञा फ़ैसिलो नाहे थियो। क़तर ऐं पाकिस्तान ज़रिए पैग़ामनि जो सिलसिलो जारी आहे। पैग़ामनि जी ॾे वठि ॻाल्हियुनि जे ज़मरे में नथी अचे। अब्बास अराग़ची वधीक चयो आहे त ओमान सां ॻाल्हि ॿोल हुर्मुज़ वारे लंघ ज़रिए सामूंडी रस्ते जे तयन ते हुई। हुर्मुज़ में सामूंडी सफ़र शुरू करण लाइ अमेरिका खे शर्त पूरा करणा पवंदा। चक वेझो जतोई ऐं कल्होड़ा तकरार तां वाटड़ू नौजवान समेत 2 ॼणा क़तल। कच्चे में असगर कल्होड़ो ऐं ऐसू केराणी जतोई जे धुरनि में हलंदड़ तकरार भड़की उथियो। हिक धुर जे हथियारबंदनि जी ॿेड़ीअ मथां फायरिंग। महर बिरादरी जो नौजवान आसिफ महर मौक़े ते क़तल, 2 ॼणा ज़ख़्मी। जवाबी फायरिंग में बशीर केराणी जतोई मारिजी वियो आहे। इलाइक़े में सख़्त छिकताण वारी सूरतहाल। हैदराबाद में शादी बहाने घुराए मुबैना तौर क़ैद कयल इंडोनेशियन नारी बाज़ियाब। वुमेन कंप्लेंट सेल पारां नारी जी शिकायत ते नसीम नगर थाणे जी हद में कार्रवाई। वुमेन कंप्लेंट सेल जी इंचार्ज नसीम पलीजो जो चवणु आहे त इंडोनेशियन नारी इंदा मरलेन खे शादी बहाने घुराए क़ैद कयो वियो हुयो। नारी मैसेज ज़रिए शिकायत कई, जंहिं बाद कार्रवाई करे खेसि बाज़ियाब कराए वरितो आहे।